अस्सलामुअलैकुम, वेलकम टू माय चैनल। उम्मीद करती हूँ आप सब खैरियत से होंगे। मैं भी बिल्कुल खैरियत से हूँ। आज फिर दोबारा हाजिर हूँ न्यू रेसिपी के साथ। ये रेसिपी आप ज़रूर ट्राई करें। आज मैंने अपने किचन में बनाया है बहुत ही मज़ेदार शादियों वाला आलू गोश्त। आपको ये बहुत पसंद आएगा और ये बहुत ज़्यादा मज़े की रेसिपी। आप इसे ज़रूर ट्राई करें और मुझे फ़ीडबैक दें कि आपको मेरी रेसिपी कैसी लगती है। उसी के साथ मेरे चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, बेल आइकन को प्रेस करें और बहुत ही ज़्यादा एंजॉय करें इस रेसिपी को। आप इसे ज़रूर ट्राई कर सकते हैं। ये आप मेहमानों के लिए ख़ास बना सकते हैं, या आप अपने घर में अपनी फैमिलीज़ के लिए बना सकते हैं और बहुत ज़्यादा एंजॉय कर सकते हैं। और इसे आप लुत्फ़अंदोज़ हो सकते हैं नान के साथ, पराठे के साथ या सादी रोटी के साथ। चले मैं स्टार्ट करते अपनी रेसिपी को। लेट्स स्टार्ट। 1 किलो चिकन लिया है मैंने। इंग्रेडिएंट्स में 1 किलो चिकन, 2 बड़े साइज़ के मैंने प्याज लेते जिनको साइज़ में कट कर लिया। मैं इसे ब्राउन करूँगी। 1 टीस्पून सॉल्ट, 1 टीस्पून लाल मिर्च पाउडर, हाफ़ टीस्पून हल्दी पाउडर, हाफ़ टीस्पून मैंने अपना होममेड गरम मसाला लिया है, 1 टीस्पून धनिया पाउडर, ये भी मेरा होममेड धनिया पाउडर है। ये कुटी हुई लाल मिर्च, आधा किलो आलू लिया है मैंने जिनको क्यूब साइज़ में कट कर लिया है। 5 अदर टमाटर लिए हैं, इनको मैं कट करके ग्राइंड करूँगी। एक देगची में मैंने 1 कप ऑयल शामिल किया है। ऑयल के गर्म होने पे मैंने इसमें शामिल कर दिए सारे चिकन। Just happened. This is not a Christmas. This is not a Christmas. ये ब्राउन अनियन है। अब मैं Swear I won't forget this. Why do I regret this? In my mind reckless, thoughts are feeling endless. Sitting up I'm breathless, anxiety's infectious. I feel so defenseless, betrayed and embarrassed. I hate being open, I hate being broken. I feel like an ocean filled up with emotion. Anger ain't a potion, rub it on like lotion. I can feel it soaking, reopen, the scars have awoken. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hope. Cause I can't move on till I let go. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hope. Cause I can't move on till I let go. The pain makes it real. I don't wanna feel, I just wanna kill the bad thoughts and steal a good thought and feel. I'm just lost to feel, I'm just lost to feel. I need time to heal, I can't steer the wheel. Cause this drive it kills and it gives me chills. A nice road it feels, I slip off the peel and crash all the steel. Will I ever heal? I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hope. Cause I can't move on till I let go. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hope.